स्टार म्यूजिक अरबल। अब की सुनीता दीदी के विजयी बनाई है, जिला परिषद के ताज इनके पहनाई है। अब की सुनीता दीदी के विजयी बनाई है, जिला परिषद के ताज इनके पहनाई है। अब जानी देरी करीह, अब जानी देरी करीह, सोची ह न करीह बिचारबा। अरे गावे गावे घरे हो घरे इनके बहल बलहारवा। अरे गावे गावे घरे हो घरे इनके सुनीता देवी जिंदाबाद, योगेंद्र भैया जिंदाबाद, 15 नंबर पश्चिमी बेल्ट की जनता जिंदाबाद। सबका से नीक बाड़ी नीक बा विचार हो, होई है विकास खास गौआ जवार हो। सबका से नीक बाड़ी नीक बा विचार हो, होई है विकास खास गौआ जवार हो। हक के लड़ैया लड़ी है, हक के लड़ैया लड़ी है, सबके दिलई है अधिकारबा। अरे गावे गावे घरे हो घरे इनके बहल बलहारवा। अरे गावे गावे घरे हो घरे इनके बहल बलहारवा। सुनीता देवी जिंदाबाद, योगेंद्र भैया जिंदाबाद, 15 नंबर पश्चिमी बेल्ट की जनता जिंदाबाद। भैया योगेंद्र हवे सच्चाई ईमानदार हो, 15 नंबर पश्चिमी आई सबके बहार हो। भैया योगेंद्र हवे सच्चाई ईमानदार हो, 15 नंबर पश्चिमी आई सबके बहार हो। छोटे लाल गाई गीतिया, छोटे लाल गाई गीतिया, करेला रौरा से गोहारबा।